कैसन कैसन गाय हमारा के बोली अब के डिप्रेशन में आ गया भगवान कैसन कैसन दिन देखाए हमारा के बोली अब के तना दबाए पवन जो भी बाराती भाई लोग खाना नहीं खाए हैं कृपया द्वार पे जाके खाना खा ले। ए भाई हाँ ये गांव के हुआ हाँ हाँ ये का करे के बा बोल रहा तो करे के का बा बरातिया है लियावा खाना खियावा काहे भगवान तू कैसन दिन देखो लो हमरे के अरे जोरे मन रखो नी चलो चलो पतल लियावा आज पतल चलावे के पराता हमारा अपने लभर के शादी में आज पतल चलावे के पराता हमारा अपने लभर के शादी में बने वाला रहनी हम जवाना कसैया ई साला बुझता रे लड़की के भैया टेंशन मत लीजिए गलत फैमिली हो गया होगा बने वाला रहनी हम जवाना कसैया ई साला बुझले लड़की के भैया लाठी कोई रोग हमारा लभ के आजादी में प्यार के आजादी में का भाई हमरा पतल में के पूरी खत्म हो गइल बा तारा लौकत नहीं खे लौकता जौन देर तौन खइब अरे तनी पानी वाला के भेजा भाई पुलाव दो तनी एने पुलाव दो पुलाव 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 ए भाई दुगो पूरी दो एने 3 कोड़िया श्रृंखला खइब ई कौन आइटम है या आज पतल चलावे के पराता हमारा अपने लभर के शादी में आज पतल चलावे के पराता हमारा अपने लभर के शादी में यादो राज खेसारी भान अकेले जिली बगल वाला गाँव के लड़की सन के दिल नदी भैया एकरा अलावा कोनो ऑप्शन नहीं यादो राज खेसारी अकेले जिली बगल गाँव के लड़की सन का दिल जाने दिया फंस गई हम थोड़ा आइए ना इधर काम है आइए ना। ए भाई तारा के बोला कि जाना नहीं भैया मैं आपको ही बुला रही हूँ हमरा के हाँ का भगवान अब कतना बुरा दिन ले जाइबा हमार आवता दी आज पतल चलावे के पराता हमारा अपने लवर के शादी में आज पतल चलावे के पराता हमारा अपने लवर के शादी